वेद भाई एगो बात जानत हाँ हम रउरा भोजपुरी के स्तर कितना प्रयास करी से महाराज बढ़ावे के काहे का भय महाराज हमर काया रोए लागेला एगो चीज जान तनिका का हमरा सब ठीक लागेला हाँ जातिवाद महाराज का बढ़िया बात बोल दिला मर्दे। वेद भाई हम रउरा के बता दी वास्तविक चीज हम कौन कास्ट बनी रउरा कौन कास्ट बनी यहाँ के कौन कास्ट बनी उसे कोनो मतलब नहीं खे भाई फर्स्ट इम्पोर्टेंस ओजा देवे के चाहे कि हमनी के हिंदुस्तानी वाली सर मानव बनी मानव बनी हाँ। सर इंसान बनी सर भाई रउरो कॉन्टेक्ट लिस्ट में अगर देखल जाओ तो हमरा बुझे कि कॉन्टेक्ट लिस्ट में अगर 50 गो नंबर हुई तो हमरा बुझे कि जितना कास्ट हमनी के बिहार यूपी में मिलेला आराम सब से। कास्ट का नंबर पहिले तो नंबरवा सेव करे से पहले कास्ट देखले बनी चाहे केहू केहू से दोस्ती करे जाला चाहे कुछ करे जाला तो पूछे लगा कि कौन जात बारा हो का करे तारा का भाई अच्छा ये पर एगो कितना बढ़िया गीत बाटे कौन भैया के बहुत पहले आयल रहे। अच्छा कहाँ कोनो जात पात पूछे लजियारा सनेहिया सिंगार हो सवरिया से होला। क्या बात है बात भाई है, हाँ। सिचुएशन सॉन्ग तो कोई रउरा से सीखा हाँ। महाराज बस ये बा कि तनी सा अच्छा जोन गीत बनू हाँ। दिमाग में उतरेला तो उतरल रह जाला वो में से आगे ला में कि आज के दौर में अगर हमार बारात जाता ना तो 5 जिले के खाली हमारे बिरादरी ई कौन मतलब है यार? एगो बात यहाँ पर अच्छा बारात में जाए वाला जबकि हम हाँ। बिरादरी के अलावे ज्यादा लोग हुई हमार सब हो सकता कि हमरा बिरादरी से कमे लोग हो कमे लोग होखे। हमरा गांव के दोसर बिरादरी के लोग ज्यादा हो हो लेकिन का त ई देखी हम ई जाने के चाहतनी कि भाई संगीत के कौन जाति वाला कोई हमरा के बतावे ना बताए ई लोग तो ऊ लोग जे गावत वही हमरा के बतावे कि संगीत के कौन जाति होला ठीक बा म्यूजिक के कौन जाति होला टैलेंट के कौन जाति होला पता चलेला कि गावेलन AR रहमान त म्यूजिक डायरेक्टर कोई और रहेला बरले बा भाई देखिए ये अस्तर गिरावे के पीछे एक आदमी के हाथ ना होला बहुत सही बात बात तो यहाँ बा कि हर एक जातीय पर गाना सुनताई निकल कि अगर रउरा हमरा के 4 दिन से कंटिन्यू एक एगो बात बतावत तनी हम रोज एक एगो काम करते हैं भाई रास्ता से मत जाइए भाई रास्ता से मत जाइए भाई रास्ता से मत जाइए तो 4 दिन कहत तनी ठीक बा तो हमरा दिन कुछ तो हमरा मन पर असर पड़ी जो 4 दिन कहले बनी कि भाई ये पर मत जाइए भाई ये पर मत जाइए कुछ ना कुछ सही बात तो बा महाराज जवन रोज जातिवाद गाना सुनी जे रोज जातिवाद गाना हम रोज जातिवाद गाना सुनी तो हमरा पर असर ना पड़ी बिल्कुल पड़ी जब घसीटत घसीटत पत्थर पे लकीर परा सकता तो हमरे उरा तो इंसान है बिल्कुल सही बात भाई अगर रउआ लोग इन फिर गाना नहीं खे अच्छा नु ताई हमनी के देवत नहीं सा गाना बढ़िया बढ़िया गीत दे हम अगर रुआ में क्षमता होई नु तो दुनिया हिला दे हम वैसन गीत दियाई। हाँ लेकिन आग्रह बटे कि यही जातिवाद वाला चाल मत चली लोगिन तनी सा ही टुच्चा व्यूज कमाएला आ वायरल होकेला कोई भूमिहार जाति के गावता हाँ। कोई पंडित जाति के गावता कोई अहिर जाति के गावता कोई पटेल जाति के गावता कोई कुशहा जाति के गावता तो ऐसे जाति के नाम रउआ ऊंचा नहीं करत बल्कि जौना चीज ला रउआ जाति फेमस बाटे नु जौना व्यक्ति के कारण फेमस होई वो व्यक्ति के मान सम्मान के साथ खिलवाड़ करत तनी बात बाकी नहीं बा वाजिब अच्छा अगर सिंपल से अगर हम बात करी कि कोनो अगर व्यक्ति बारन जो बहुत बढ़िया काम करके गल बारन रउआ जाति से जी ठीक बा तो ऊ आके ई नहीं कहियन कि हम जाति के बानी खाली हमरे जाति के ला अच्छा काम बा ना जे व्यक्ति अच्छा एगो एग्जाम्पल के तौर पर स्वामी विवेकानंद जी जौन भारत के ला कह के गइलन तो का खाली वो अपने जाति ला कह के गइलन डॉक्टर APJ अब्दुल कलाम जी जौन कह के गइलन भारत ला का खाली वो अपने थी जाति के लोग मिसाइल बनैलन का ना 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 सबे प्रयोग करत न ओकर तो टैलेंट के कोनो जाति न होखे आ गीत आ संगीत के भी कोनो जाति न होखे तो रउआ लोगन से निवेदन बाटे कि ऐसन गीत मत गाई लोगिन जना में जातिवादी कीड़ा काटत होके रउआ लोगिन भाई कि अगर रउआ अपना जाति ला कुछ अच्छा करे के चाहते हैं नु तो अच्छा चीज करी ऐसे ही गीत गाला से जाति के नहीं बचा लेम रउआ नहीं जाति के विकास कर ले आजकल जितना गीत आवता अगर यूट्यूब पर जाकर रउआ खोज ली नायका तो मतलब 10 गो अगर गीत आयल बाटे नु तो में से 7 गो होई जाति पर आधारित।
चाहे अहिरान होके, चाहे बबुआन होके, चाहे भूमियार होकर, चाहे पंडितान होकर, चाहे पटेलान होकर, चाहे कुर्मी होकर, कौनो भी होकस। मतलब 10 गो में से 7 गो से 8 गो गीत रुआ मिली जाति पर, तो जाति पर। जातिवाद आ ई 7 गो 8 गो में से 6 गो तो ऐसा मिलिए जाई जना में अश्लील बा, जना में जातिवाद के देखावत कैसे जाता। हाँ तो माल है अहिरान के, माल है भूमियार के, माल है पंडितान के। तो इससे ऐसे अगर कैला से रुआ बुझाता कि रुआ जाति के बहुत अच्छा काम कर रहल बानी, जाति के अपन नाम ऊंच कर रहल बानी ई सब गीत गा के, तो फिर सोची रुआ कि रुआ सोच कहाँ बा। भैया वो लोग बहुत अच्छा कलाकार बनी, आवाज़ में दम बा, तबे है भोजपुरी में इतना देर ले टिकल बनी लोग। महाराज अपन वे सही बनाई ना महाराज, सही रास्ता बनाई ना अपना आपके, ठीक बा हम समझता नहीं। अगर मान ली के रूड़ा खाली गए थी गाना गावत तनी बाबू साहेब पे, पंडित जी पर, पटेल जी पर, कितना भाई कितना जनसंख्या हुई। अगर और खाली पटेले जी गाना सुने ला बस, खाली पटेले जी के गईले मानी रुगा, ठीक बा हम पटेल जी बानी, हम खूब सुनत नहीं और गाना, चाप के सुनम गाना, कितना बार और गाना सुनम। हमरा अकेले के देखला से, ठीक बा हमारा अकेले के ना, हमारे पूरा पटेल बिरादरी के देखला से वो कितना महाराज कमा लें पैसा, कितना कुछ ऐसा गाई ताकि हम सुन ली, इहों के सुन ली, इहों के सुन ली, आके हमनी के दूसरा के सुनाई सो, आके हमनी के दूसरा के सुनाई सो कि भाई देख हई कास्ट के हवन, लेकिन हई गाना गइले कास्ट हमनी के पूछबे न करम सो, देखावे से पहले कि कौन कास्ट के बानी रुआ, हमनी के देखान तो कि हई देखो भाई जी के, हई भाई के नाम बा, इतना बढ़िया गीत गइले बा, रना आके सुनो। हमनी के में कास्ट देख के वीडियो थोड़ी बनावत है सर जी ना, हमनी के आदमी के टैलेंट देख के बनावत है। बिल्कुल हमनी के गीत देख के बनावत नहीं सर, हमनी के कंटेंट देख के बनावत नहीं। हमनी के तो पहले ही पूछनिए सर दोनों भाई तीनों भाई कि भाई तीनों भाई पूछने से कि बताई रोड़ा कि भाई ई संगीत के कौन जाति बा। अगर कोई बता दे बता, ई फिक्स कर दे बता, तो हमनी के मान जान से कि हाँ जातिवाद पे गीत गावल सही बा, सही बा गावल। लेकिन निवेदन रउआ लोगन से इहे बा कि जौन हई टाइप के गीत गावत नहीं लोगिन नु, एक तो जातिवादी का गीत गावत नहीं लोगिन, और ओकरा बाद जातिवादी में भी ऐसा गीत कि वो जाति के नाम बदनामे करत नहीं लोगिन रुआ, दिखावे के तो अच्छा चाहत नहीं, लेकिन दिखा नहीं की पावत, लेकिन जात तटे उ गर्त में लेके। रुआ से निवेदन बाटे कि ऐसा गीत गाई लोगिन जौन समाज के उत्थान के काम करे, समाज के विकास की ओर ले जाए, ऐसा गीत मत गाई जाना से समाज में अराजकता फैले, समाज के लोग में संबंध खराब होके आपस में। कुल मिला के ये बा कि दर्शक लोग से निवेदन करत नहीं समझ के कि वो लोग के और कुछ काम नहीं किए, रुआ के भड़काला के, रुआ के बाटला के वो लोग के पैसा मिलता है। हाँ आज से 200 वर्ष पहले अंग्रेज आयल रहस भारत में, और वो घड़ी 200 के 250 वर्ष हो गए, 250 से भी ज़्यादा हो गए बा इनफैक्ट। तो वो घड़ी अंग्रेज आयल रहस भारत में, उनका नीति रहे फूट डालो राज करो, वही चीज़ अभी होता है। तो फूट डालो तरन, अपने तो फूट डाल के पहुँच जाता है वहाँ, लेकिन काले अगर रुए पहुँचम न उनका पास कि हाँ भैया रुए जाति के बानी तनी से हमरा कहीं मदद कर दी, तो कुत्ता लेखा जार के भेज दी हम। सही बात नहीं यन पूछे कि का दिक्कत बाटे भाई जी, अगर तू हमरा जाति के बारे तो बतावा का दिक्कत बा। जाति के मदद करल जाला इससे गीत गा के, यही अश्लील गीत गावे के बता, अच्छा गीत गावा लोगिन ने, मदद करे के बाटे तो आवो, केहू के बेटी के बियाह नहीं होगा तो बेटी के बियाह करवा दो, ऐसे होला जाति के मदद। ऐसे नहीं होखे कि आई गई नहीं अहिरान बबुआन बाबू साहब आए थी